हेठि जर मथे मंझर पासे में वण राह, अचे वञे विच में तमाची जे साह, लॻे उतरवा कींझर हिंदोरो थिए। हेठि ओझल जल मथां झुगटा वणनि जा नमियल झुगटा ऐं पासनि खां वणकार नूरी जाम तमाची जी सोबत जो रस वठण लाइ हेॾां होॾां उन फिज़ा में ॿेड़ीअ में चढ़ी सैर पई करे। उतर जी हीर लॻण सां कींझर जो पाणी हिंदोरे पींघे जीअं पियो लुॾे, या कींझर ते हलंदड़ ॿेड़ी हिंदोरे वांगर पई लुॾे। हेठि जर मथे मंझर पासे पिरी सदाम, कोड़िए काज संदाम अण सिधो कोन रहियो। हेठि जर मथे मंझर पासे पिरी संदाम, कोड़िए काज सिधाम अण सिधो कोन रहियो। हेठि ओझल पाणी मथां झुगटा ऐं पासनि खां वणकार, भर में मुंहिंजो जानब आहे, मुंहिंजा संस कारज रास थिया, को बि कमु हाणे पूरो न रहियो। पखा पखारियो जाम तमाची आयो, गूंदर लायो गंदरियूं आतण उजारियो, कींझर करारियो समय साम बख़्शी। पंहिंजा निजरा उजारियो ऐं जाम तमाची पधारियो आहे। ए मुआणियूं पंहिंजा गम परे करियो ऐं आतण उजरा करियो। कींझर बेऊनू थियो आहे, कींझर जा मुआणा बेफ़िक्र थिया आहिनि। समय सभिनि खे पनाह बख़्शी आहे। धणी जिन खे नवाज़े थो, तिन जो अंदर मां सभु फ़िक्र ग़म मेसारजो वञनि, उहे हरदम पंहिंजो अंदर साफ़ था रखनि। कारियूं कोजूं कोड़ियूं मूर न मोचारियूं, वठी वेठियूं वाट ते खिखीअ जूं खारियूं, उन्हनि जूं वारियूं समेरी केरु सहे। मुआणियूं रंग जूं कारियूं ऐं शिकिल में बदज़ेबियूं ऐं हरगिज़ गोरियूं न आहिनि। हो वाट ते मच्छी सां भरियल टोकरियूं रखियो विकिरेला वेठियूं आहिनि, ऐं उन्हनि जा माणा समय सरदार जाम तमाची खां सवाइ ॿियो केरु बर्दाश्त कंदो। छा तमाची जाम असें मुहाणा महरूम, नंढी वॾी गंदरी मथे माड़ी धूम, जे कींझर जे रूम से सभु इनामी थिया। मुहाणा तमाची जाम जा राज़ महरूम थिया ऐं नंढी वॾी मुहाणी जे महल जी माड़ी हेॾां कां पई पए। कींझर डंड हुजे ऐं तोड़े रूम विलायत यानी ॾूरां ॾे त उते जा मिड़ई मुहाणा जाम तमाची जे इनामनि सां नवाज़जी विया। तूं समूह ऐं गंदरी मुंह में ऐब पार, पसीले लगार मता मांगर मटिए। तूं समूह सरदार आहीं, मां गंदरी ज़ात जी मुआणी आहियां। मूं में भेद उणायूं आहिनि, तूं मतां मच्छी जी खिख ॾिसी मूं मांगर ज़ात जी मुआणीअ खां मोड़ो मटे वञे।